त अभी देख सकत हन, मतलब एमा रोटी वोटी बने हे कस लागत हे संगवारी हो, पता नहीं का बनाइन हे ता। संगवारी हो, भाजी ल निमारत निमारत अभी अयोध्या के ना जाए के तैयारी घलो होत हे। राम राम, जय जोहार। त संगवारी हो, स्वागत हे एक और नए व्लॉग वीडियो में आप सबो झन के। त संगवारी हो, आशा करत हन कि आप सबो झन बढ़िया होहा, एकदम स्वस्थ, एकदम मस्त होहा। त संगवारी हो, आज के व्लॉग वीडियो खास होने वाला हे, त आज के व्लॉग वीडियो ल फुल वॉच करिहा, पूरा अंत तक देखिहा, बहुत ही मजा आही। अभी सुबह के 9 बजत हे, मतलब 9 बजे हमन शूट करे बर आज बाहर जाबो संगवारी हो। अभी नाश्ता पानी करबो, ओकर बाद तहाँ फिर चलबो शूट करे। ए हा अभी फिलहाल देख सकत हा, अभी पूजा पाठ करत हे। पूजा पाठ करके सखी, ओकर बाद फिर तहाँ खाना वाना खाबो, नाश्ता वास्ता करबो, जो भी बने रही। ओकर बाद फिर तहाँ एला लेके जहाँ मैं वो कल के लोकेशन में, जहाँ आप मन ल मैं वीडियो बना के बताए रहे। तो चला संगवारी हो, आज के वीडियो बहुत ही मतलब इंटरेस्टिंग होने वाला है। और मतलब वो जगह जाके आप मन ल बताबो और एकर रिएक्शन भी देखबो, जगह ल जाके देखी। वैसे एह देख डारे हे, लेकिन फिर भी एला लेके जाबो और जगह वीडियो शूट करबो आज। तो चला संगवारी हो, वीडियो में बने रहा, बहुत ही मजा आही। अभी जाबो नाश्ता पानी करके, तब तक के लिए चला अभी वीडियो में बने रहा। तो संगवारी हो, फाइनली अभी घर के अंदर में आ गए हाँ, और देखत हाँ कि अभी नाश्ता पानी जो कुछ भी बने होही, ओला देखबो, ओकर बाद खा पी के तहाँ फिर शूटिंग करे निकलबो संगवारी हो। तो अभी देख सकत हन, मतलब एमा रोटी वोटी बने हे कस लागत हे संगवारी हो, पता नहीं का बनाइन हे ता। यह तो चाय संगवारी हो, आज रोटी, हाँ, रोटी वगैरह बने हे। अभी रोटी ल खाबो, ओकर बाद चलबो। तो चला संगवारी हो, वीडियो में बने रहा। अरे संगवारी हो, अभी मतलब नाश्ता पानी जल्दी से करबो, ओकर बाद तहाँ फिर जाबो, मतलब वो जो लोकेशन बोले रहे हैं। और अभी यह मतलब नाश्ता पानी भी निकल गया, देखा नीचे में। और यह का सब्जी भी बनात हे अभी, शायद वो आलू अउ भांटा बनाहा कहत रहिस, त एदे आलू अउ भांटा के मतलब सब्जी ल काटत हे अउ बनाहा कहत हे। अउ माँ ह मतलब ओही ले गे हे, सेमी ले गे हे माँ ह। अउ एदे कलेरा भाजी रांधबो कहत रहिस, कलेरा भाजी टोर के लाने हे। अउ संगवारी हो, कलेरा भाजी आप मन खाता कि नहीं खाता, मोला नीचे कमेंट करके बताहा। अउ चला, मतलब ज़्यादा देर नहीं करा, फटाफट से मैं अभी नाश्ता कर लेथा। नाश्ता करे के बाद ओकर बाद जाबो ओ लोकेशन म, जहाँ बहुत ही खूबसूरत कल के मैं आप मन ला बताए रहे। तो चला संगवारी हो, बिना किसी देरी के मैं नाश्ता पानी करथा, ओकर बाद सीधा आप मन ला लेके चलथा। त वीडियो में बने रहा संगवारी हो, वीडियो आज के बहुत मतलब मजा आने वाला है। त चला संगवारी हो, पीना तो हो गए है नाश्ता पानी। अभी एक बार मतलब पीछे ला बताथा, मतलब हमन के घर के सामने ला देख सकत हा, अभी बहुत ही धूप है, मतलब धूप करे है। अउ एक बार मतलब आगे ला देखा, ये देख सकत हा, एदे गोंदा वोंदा लगे है, जैसे कि आप मन हर वीडियो में देखथा, बताए हों त। अउ ओ डहार मतलब सेमी टोरत हे माँ ह। तो चला, अभी एक और काम करना है संगवारी हो, मैं भूला जात रहे, अभी एक और काम करे बर लागही मोला, ओकर बाद जाए बर मिलही। अभी मतलब ना, गोंदली जगाए बर परिया बनात रहेन, त ओला ओकर माटी ल मतलब फोड़ना पड़ही, मतलब छोटे-छोटे करना पड़ही। अउ अभी बाबूजी ह गे हे बाजार मार्केट, मतलब उहाँ से शायद थरहा लेके आही, गोंदली थरहा, ओला आनही, ओकर बाद फिर जगाबो। ओकर भी वीडियो मतलब आप मन ला बनहा, टेंशन मत ला। वीडियो मतलब नवा हा त चैनल सब्सक्राइब कर ले रहिहा, फिर आप मन ला सब वीडियो देखे मिलही। हमन ही मतलब हमन का करथन, सुबह उठथन, का करथन, अउ हर दिन के हमन के मतलब कौन कौन से व्लॉग आथे, कैसे कैसे वही होथे, वो सब चीज़ आप मन ला देखे मिलही। अउ चला बिना किसी देरी के मतलब अभी एक बार और पीछे ल देख ला दे, अभी ये दे मतलब ये बने हे परिया वरिया, एमन में जगाना है संगवारी हो, एमे ढेला ल फोरे बर लागही। तो चला अभी वो फिलहाल तो काम ला पहली करथा, ओकर बाद तहाँ मौका मिलही, अगर समय मिलही तो जाबो लोकेशन म। चला त संगवारी हो, अगर मौका मिलही तो जरूर से जाबो लोकेशन म, और नहीं मिलही त वीडियो ला यहीं पर मतलब एती ओती कर करा के एंड करबो संगवारी हो। और वो अभी मतलब कुछ कुछ खाना पीना बनात हे, मोर साथ मन नहीं है, बस एक दू घा देखना है। त बस संगवारी हो, अभी वीडियो में बने रहा, वीडियो ला कंटिन्यू करत हूँ मैं अभी अउ थोड़े लंबा बनाना है वीडियो ला। तो चला संगवारी हो, वीडियो में बने रहा। अरे हो, कौन जाना अभी जा सकबो कि नहीं, बूता काम फेन फंस गए। अउ दोपहर के जाबो कहत हे, हा, अरे, अभी बूता करत देखत हे। काम करत हे। दोपहर सब रोई करत हे। ए रे भोलेनाथ, ए दे परिया म गोंदली जगाबो नी हो। है? जगा डार तो कहत हे, जा। ए दे मोर माँ जगा डार जा कहत हे, लान नहीं दे हो। देखा संगवारी, ए टंगली, वैसे दू ठा टंगली लाने हे सब। दोनों हाथ में कुछ ही। संगवारी हो, भाजी ल निमारत निमारत अभी अयोध्या के ना जाए के तैयारी घलो होत हे। कोने कहत हे 5000 धर के जाबो कहत हे, फ्री हे ट्रेन ह कहत हे, मंदिर ल देखे बर नी पान कहत हे एमन। दोनों देखा था कैसे एमन निमारत हे टिड़िक टिड़िक, 1 घंटा में चार ठा ला। देखा संगवारी हो, एमन के दे भाजी ला निमारत हे दे दे। त चला संगवारी हो, दोपहर के जाबो, मिलबो एक ठो नवा वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम, मया दुलार बनाए रहे।